అందరికీ నమస్కారం. శ్రీమాత్రే నమః. ముందుగా వీడియో నచ్చితే లైక్ చేయండి, షేర్ చేయండి, ఛానల్ని సబ్స్క్రైబ్ చేసుకోండి. 108 దీపలక్ష్మి దేవతల స్తోత్రము 94వ స్తోత్రము. ఓం హ్రీం శ్రీం హ్రీం తేజోలక్ష్మీ దేవ్యే నమః. తేజోలక్ష్మీ నమస్తుభ్యం महातेजस्वरूपिणी. कांतिं देहि श्रियं देहि श्रिये देहि सुरेश्वरी. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं तेजोलक्ष्मी देव्ये नमः. तेजोलक्ष्मी नमस्तुभ्यं महातेजस्वरूपिणी. कांतिं देहि श्रियं देहि श्रिये देहि सुरेश्वरी. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं तेजोलक्ष्मी देव्ये नमः. तेजोलक्ष्मी नमस्तुभ्यं महातेजस्वरूपिणी. कांतिं देहि श्रियं देहि श्रिये देहि सुरेश्वरी. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं तेजोलक्ष्मी देव्ये नमः. तेजोलक्ष्मी नमस्तुभ्यं महातेजस्वरूपिणी. कांतिं देहि श्रियं देहि श्रिये देहि सुरेश्वरी. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं तेजोलक्ष्मी देव्ये नमः. तेजोलक्ष्मी नमस्तुभ्यं महातेजस्वरूपिणी. कांतिं देहि श्रियं देहि श्रिये देहि सुरेश्वरी. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं तेजोलक्ष्मी देव्ये नमः. तेजोलक्ष्मी नमस्तुभ्यं महातेजस्वरूपिणी. कांतिं देहि श्रियं देहि श्रिये देहि सुरेश्वरी. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं तेजोलक्ष्मी देव्ये नमः. तेजोलक्ष्मी नमस्तुभ्यं महातेजस्वरूपिणी. कांतिं देहि श्रियं देहि श्रिये देहि सुरेश्वरी. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं तेजोलक्ष्मी देव्ये नमः. तेजोलक्ष्मी नमस्तुभ्यं महातेजस्वरूपिणी. कांतिं देहि श्रियं देहि श्रिये देहि सुरेश्वरी. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं तेजोलक्ष्मी देव्ये नमः. तेजोलक्ष्मी नमस्तुभ्यं महातेजस्वरूपिणी. कांतिं देहि श्रियं देहि श्रिये देहि सुरेश्वरी. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं तेजोलक्ष्मी देव्ये नमः. तेजोलक्ष्मी नमस्तुभ्यं महातेजस्वरूपिणी.
कान्तिं देहि श्रियं देहि श्रिये देहि सुरेश्वरी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं तेजोलक्ष्मी देव्ये नमः। तेजोलक्ष्मी नमस्तुभ्यं महातेजस्वरूपिणी। कान्तिं देहि श्रियं देहि श्रिये देहि सुरेश्वरी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं तेजोलक्ष्मी देव्ये नमः। तेजोलक्ष्मी नमस्तुभ्यं महातेजस्वरूपिणी। कान्तिं देहि श्रियं देहि श्रिये देहि सुरेश्वरी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं तेजोलक्ष्मी देव्ये नमः। तेजोलक्ष्मी नमस्तुभ्यं महातेजस्वरूपिणी। कान्तिं देहि श्रियं देहि श्रिये देहि सुरेश्वरी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं तेजोलक्ष्मी देव्ये नमः। तेजोलक्ष्मी नमस्तुभ्यं महातेजस्वरूपिणी। कान्तिं देहि श्रियं देहि श्रिये देहि सुरेश्वरी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं तेजोलक्ष्मी देव्ये नमः। तेजोलक्ष्मी नमस्तुभ्यं महातेजस्वरूपिणी। कान्तिं देहि श्रियं देहि श्रिये देहि सुरेश्वरी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं तेजोलक्ष्मी देव्ये नमः। तेजोलक्ष्मी नमस्तुभ्यं महातेजस्वरूपिणी। कान्तिं देहि श्रियं देहि श्रिये देहि सुरेश्वरी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं तेजोलक्ष्मी देव्ये नमः। तेजोलक्ष्मी नमस्तुभ्यं महातेजस्वरूपिणी। कान्तिं देहि श्रियं देहि श्रिये देहि सुरेश्वरी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं तेजोलक्ष्मी देव्ये नमः। तेजोलक्ष्मी नमस्तुभ्यं महातेजस्वरूपिणी। कान्तिं देहि श्रियं देहि श्रिये देहि सुरेश्वरी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं तेजोलक्ष्मी देव्ये नमः। तेजोलक्ष्मी नमस्तुभ्यं महातेजस्वरूपिणी। कान्तिं देहि श्रियं देहि श्रिये देहि सुरेश्वरी। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं तेजोलक्ष्मी देव्ये नमः। तेजोलक्ष्मी नमस्तुभ्यं महातेजस्वरूपिणी।
కాంతిం దేహి శ్రియం దేహి శ్రియే దేహి సురేశ్వరీ. ఓం హ్రీం శ్రీం హ్రీం తేజోలక్ష్మీ దేవ్యే నమః. తేజోలక్ష్మీ నమస్తుభ్యం మహాతేజస్వరూపిణీ. కాంతిం దేహి శ్రియం దేహి శ్రియే దేహి సురేశ్వరీ.